ए सुमन, ए सुमन, ओ बाई, सुमन। का होगे जी? अबे बिजली वाले मन आवत री। अरे बाप रे। त का होगे? अरे भौजी, अबे, इन कहाँ बतात हस, अड़ही, कहाँ जानही? चल बे, हम दूनों झन बाहर जाबो, नहीं त शक हो जाही ओमन ला। अउ ते वो, ते माई लोगन हस, ते घर में रहा, अउ पीछे वाले रास्ता में ना, घर ले ना, एक खंभा में ना तार गे हवय, तेला ना तोला डंडा से खींचना हे, ठीक हे? खींच देहूँ? कइसे खींच देहूँ? बताबे का होगे तेला? अरे मैं नहीं बता सकों माता, टाइम नहीं हे, ते खींच बस देबे ना। चल, चल, सो जा। का होगे बताहूँ? जी सर। कंप्लेंट आए हे तुम्हर इहाँ से। काय के कंप्लेंट सर? बिजली चोरी के। कोन करे हे? तुम्हर गांव का आदमी। नाम? नहीं बताइस। ए साले चोर हवय रे, तोला बतात हँव। तोला लगथे सर हमन मन बिजली चोरी करबो? सकल से ही चोर दिखथव। हाँ, थोड़ा थोड़ा लगथे, लेकिन हवन नहीं सर। तुमन सही सही बताहू कि जेल जाहू? अरे, गांव में बहुत जलनखोर आदमी मन रहिथे सर, उही मन कंप्लेन करे होही। काय के जलन मरही? अरे, मोर इहाँ 100 रुपये बस आथे बिजली बिल, अउ वो सारा मन के इहाँ 2-3 हजार आथे, त जलन मरथे अब्बड़। 100 रुपये बस? अतेक कम कइसे? अरे, हमन कुछु चलाबे नहीं करन सर, त कहाँ लाही? पंखा, टीवी, लाइट कुछ नहीं चले? कहाँ चलही सर? देख ना, ए मोर भाई बेचारा अंधरा हे, एकर ना लाइट बल्ब से कुछु वास्ता ही नहीं हवय। अउ मोर बाई बिचारी ह कोंदी भैरी हे, टीवी ल नहीं देखों किथे, अउ मैं ह सर्दी में लपटाए रहिथों। अच्छा। पंखा कूलर सूट नहीं करे मोला। तोला लगथे सही कहत होही? हाँ, सही कहत होही, गाँव के मन तो जलनखोर रहिथे। हाँ, ठीक हे, अगली बार से तुम्हर कंप्लेन आइस, डायरेक्ट तुमन ला थाना में जाके बैठाहूँ। हाँ, ठीक हे ना सर, डर गेंव तो ले, डर गेंव। कहाँ हे जी बिजली वाले मन, चले गे का? तू गया बेटा। चले गे का? या, एमन तो इही मेर हे जी, इही मन ला नहीं कहिते ते खंभा ले तार ला उतार देतिस। मेरे दिल। चलो सर, ओ खंभा ले ना तार ला तीर देहू। कतका अड़ही अस वो ते ह। वाह, सही तो कहत हँव जी, बिजली वाले के काम ला बिजली वाला नहीं करही तो कोन करही? पहिली बता देना रहिस ना, अब चाटते हैं। या, तोर बाई तो बढ़िया सुनत हे, बोलत हे जी। नहीं सर, ये दूसर के बाई हे। नहीं भैया, ये झूठ बोलत हे, मैं एकरे बाई हूँ। ये सारा थाना में सच बोलही रे।